श्री दत्तस्तुति मराठी गणेशाय नमः ॐ ग्राम दत्तात्रेयाय नमः श्रीदत्तराया गिरिनारवासी अस्तित्वाहे हे कणगापुरासी औदुम्बरी तुझी नित्यसे तुज वीणदत्ता मदकोणतारे कषाय वस्त्रे जटाभारझोळि पायी खडा वा शुभ्रभस्मभाई शिरे दीनसाहस्तशस्त्रधारी तुज वीणदत्ता मदकोणतारे गुरूपभूमाय श्वानरूप वेद माझे सहस्र प्रमाद शास्त्रे पुराणे तुझे भाटसारी तुझ वीणदत्ता मज तारी हृदयी असाविझि मूर्तिदेवा मणित इच्छा घडो तुझी सेवा विरक्ती असावी, हसोनी संसारी तुज वीणदत्ता मज कोण तारी भवद्दुःखता क्षणी दूर भावे आयुष्यारोग्यसकलासि द्यावे तव दर्शनाशी मला आसभारी तु दत्ता मज हो कृपादृष्टिहो तजय पापराशि सदा सर्वदा परब्रह्म रूपी गुरु मोक्षकारी तुज वीणदत्ता मजकोणतारी दत्त गुरुजय दत्त गुरुः महामन्त्र हृदयी सुरुवसिपाः कैवारि माधा तु दण्डधारी तुज दत्ता मज कोणतारी तुजा दीन दत्ता दयाळा मनः शान्तिलाभो मज विश्वपाळा धावुन ये रे बुदेहधारी तुज तारी मजकोणतारे ये रे राया इच्छित माझे वरदान द्याया गुरुदत्तराय दिक्षितमासे वरदानद्याया विनन्तिपदि सर्वचिन्तानिवारि तुज कोण तारी श्रीगुरुदत्तात्रयार्पणमस्तु अवधूतचिन्तनश्रीगुरुदेवदत्त